सामने हमनी के बोरिंग पके जंगल जौन लगावल बड़ुए ऊ हड़ुए ऊ भइल बा घाना पूरा अपन दाहिने से बाएं तकले होने तकले अपन पूरा जंगले अपने हड़ुए उमें सब लगावल बड़ुए। नीचे धान काट के जब रखल बा सुखाए खातिर, फिर एक बाद चल जाई थोड़े दिन में। एंड ऑब्वियसली हैजा तेलहन बड़ुए, हैजा तेलहन लगावल बा अच्छा खासा। हेनिए से जाके पड़ी, हेने रास्ता भीजल बा, देखे तो क्या बा ना तो पाकी न बा। चल चल हमरा के आगे आवे तो आगे आवे तो हमरा के ये हमने के बोरिंग के रास्ता है। नीचे प्याज, ऊपर सरसों बोल बा। हाँ के हो जैसे जाते हैं जा जहाँ धान कटाता है, दाहिने तरफ जो बा हमने के उन्हें रास्ते नहीं खे तो वी आर गोइंग खेते खेते। वेरी नाइस। ये सब धान हड़ुए रखल बा सुखाए खातिर। हाँ ये हमने के बोरिंग पके खेत हड़ुए सामने जब है जन ट्रैक्टर बाबू हमनिए के का हो तो ये हमने के औरी देने आगे नहीं जा जा एजे से चल के का औरी में जाते नहीं का। अब लाग रहे पानी 5 दिन पहले मछली मारे वाला जब खोल दिला हन सब तो पूरा धान भींग गई है, ऐसे काटने में लेट हो गई है। अब जब नहीं खेते खेते जाते नहीं जा जहाँ धान कटाता रे गिला बा। हाँ हमने के आगे नहीं का खेते खेते अहरी बाएं तरफ सामने अहरी में तनी मनी पानी बा लोकता। सामने हो दे बा हाँ देख नहीं है। पंजाब से आयल बना से काटे वाला सब धान जो बा पॉज करे तनी हेने से दाहिने तरफ से अब हमने की जंगल लौकी ये जो बा जूम आउट कर ले तनी लौकी
सब आपन जंगल बोरिंग पके हई धान के कर हड़ुए हो महतो जो कि धान हड़ुए उल्टे रास्ता से आगे नहीं है क्या अब या क्या हो हाँ बा हमनी के धान कटा गई जो पुअरा गिर गई बा ये पुअरा जो बा हरियाणा में जला दिलन सही तरी उठावे लसना बदमाशी अब जो बा बाएं तरफ बड़का मशीन आइल बा जो उनकी काटत तड़ुए धान आ सब हमनी के घर के सदस्य बा वही जे देख रहल बा ऐसा पाकी हो गई बा देखो छटले जाता धान देखला ये वेस्ट निकाला तो पीछा से ये ट्रैक्टर में यही ट्रैक्टर में सब धान गिर जाए यही चल जाए घर ये ट्रैक्टर हो दे ट्रैक्टर बड़ुए जौन हेंगा दी आ कोड़ी आ बराबर कैले जाए तो दोनों काम एक सके हो सकेला एमे ना हो आज कहीं के पुअरा उठावल नहीं है अगर पुअरा उठ गई रही तो ये काम भी हो गई रही और सब पुअरा गिराव लड़ुए ऐसे बा सब वही में क्या हुआ है अपन मनोज भी आने है पुअरा गिराओ तो नो सोनी ओपलाटिबा और ही देने पानी चाहिए
प्रॉब्लम ये बा कि है जौन धान के पुअरा जौन बा यही तरी छूट जाता है, तो ये आदमी जरा देता एकरे से दिल्ली में स्मॉग होखेला। जौन आदमी समझदार बने ओकरा के उठवा देता आ बेच देता है। मालिक बने थे जाके हमें मालिक सब के काहे मालिक का हाल बा? हो गइल काम? बाकी हो गइल काम हैं? बाकी बोलबे तो तू ही नहीं शुरू करे वाला है। और क्या दिन के बाद कटवाई हो? खा लेबो? कटवाई हो, अभी का कोई लगल पा? के कइल है? आई बगलिया में काले लगो है। ई बगलिया में काले बड़ो पैसा? बुनिया हो। देखी तार बगलिया में? लेबो का? देखी बगलिया में? हां निकालो ई बगलिया में से दिखाओ का आड़ू है। क्या? ई केकरा खाती हो? अपना खाती। अपना खाती? हाँ। कुली खा जबो का? हां लेना है तो। वीर बड़ा बागी हैं? और गाड़ी बनावला बसी आले कैसे आ रहा है पता नहीं। काहे खातिर? हां दुनिया काहे खातिर ले आइल बा? हां काहे में?